हेडलाइन्स वठी के अहम ख़बर ॾियूं। अवामी मुस्लिम लीग जे सरबराह शेख रशीद चयो आहे त ही फेटअप सां मुआहिदे लाइ अमेरिका जा पेर पकड़े रहिया आहिनि। जारी कयल बयान में शेख रशीद चयो त वोट खे इज़त ॾियो वारो नारो नवाज़ शरीफ़ जी वापसी जो मुंतज़िर आहे। हुन चयो त हालतूं तेज़ीअ सां तब्दील थियनि पयूं। सुप्रीम कोर्ट नोटिस वठे मुल्क में महांगाई सबबि अवाम परेशान आहे। अवामी मुस्लिम लीग जे सरबराह चयो त पंजाब में 2 असेंबलियुनि जा इजलास थी रहिया आहिनि। शहबाज़ शरीफ़ जी हुकूमत अवाम खे रिलीफ ॾियण में नाकाम वई आहे। एक भेरो ॿीहर के अहम ख़बर ॾियूं। अवामी मुस्लिम लीग जे सरबराह शेख रशीद चयो आहे त ही फेटअप सां मुआहिदे लाइ अमेरिका जा पेर पकड़े रहिया आहिनि। जारी कयल बयान में शेख रशीद चयो त वोट खे इज़त ॾियो वारो नारो नवाज़ शरीफ़ जी वापसी जो मुंतज़िर आहे। हुन चयो त हालतूं तेज़ीअ सां तब्दील थियनि पयूं। सुप्रीम कोर्ट नोटिस वठे मुल्क में महांगाई सबबि अवाम परेशान आहे। अवामी मुस्लिम लीग जे सरबराह चयो आहे त पंजाब में 2 असेंबलियुनि जा इजलास थी रहिया आहिनि। शहबाज़ शरीफ़ जी हुकूमत अवाम खे रिलीफ ॾियण में नाकाम वई।